स्कूल तक पहुंचिया, अठे बच्चा भी जुड़िया, परिवार भी जुड़िया, परिवार ती आपे बातचीत करी, आखिर वो मोड़ियो का है वो सब, क्योंकि जन जगह बच्चा ने आपे मेलो स्कूल में के वटाटी बच्चा तके कोचिंग जाणो चाहिए, एजुकेशन में बड़ो भाग लेणो चाहिए, नवी नवी परीक्षा आवे, बीजू अठे परीक्षा नी, लव लेटर आवे री। अठे परिवार ती मूं बात, बस आपे बच्चों ने मेलो छे, का उम्मीद राखो? आज एरी हरकत हुई रही है, प्रशासन भी परेशान हुई पी, स्कूल वाला भी परेशान, आप भी परेशान, बच्चों ने खौफ हुई रही है। मतलब उम्मीद तो घणी राखे रिया हाँ कि अपनो टाबर बटे जैन पढ़ी जाए, पढ़ी जाए कोई भी अच्छा नौकरी माथे जाए, वही उम्मीद राखे रिया हो। बीजो अबार अठे तो अण हिसाब थी तो देखे रिया हो के तो बच्चियों तो लगभग के तो घरे ताला में राखणी पड़ी, क्योंकि अठे मारी बच्ची सेफ नहीं है, सुरक्षित नहीं है। मतलब अतरा धमकी भरिया लेटर आवे रिया है और मतलब स्टाफ खामोश बैठो, एक करीबन 35 दन री वारदात है। मतलब एक बार अने वारदात के भाई चलो सोरियां ने बातचीत करे री ने मामलो बेरे यो के चलो हमके वही तो कोई बात नहीं। बीजी वन्ने बावजूद भी लेटर आवे रिया है और अठारो स्टाफ बोले रिया, प्रिंसिपल बोले रिया कि मेरे कल ही संज्ञान में आया है के मामला, जबकि एक महीना थी सिटिया बटोरे रिया है। एक मामलो वो है, जैसे वो पे देसी लोगों एक बार मामलो सॉल्व कीधो, बच्चा के भाई मैं मारसा तक पहुंचिया। हाँ। और मारसा कह रही कि अपने तके वाद नहीं लागे, अन कारण समझाइश कीधी। हाँ, हाँ। तो कतई आज समझाइश भारी नहीं पड़ी अनोरे हारू? जब वरे बाकी रही है भारी पड़नी, पर जान सवा तो वरे कोई वो आऊ कम हुए, आज प्रशासन ने पूरू उठे आवणो पड़ियो, ठीक है? तो पछे वरे अन सवा तो वरे का भारी पड़े है। आपने का लग रही हो? मने का लाग रही है, मतलब अंधेर हुए है, भविष्य में होच लीजिए कि आप बेटी पढ़ाओ और बेटी बचाओ, वो नारो शायद केंद्र सरकार रो और राज्य सरकार रो विकसित नहीं वे या सक्सेस नहीं वे हो। अतरो कुछ how हुए रे बाद में भी प्रशासन है जे खाली हाथ है, मतलब कोई सबूत नहीं मिलियो। ऊपर देखी रियो पे कि भाई कागज मिली रही है, अन पर कोई प्रूफ नहीं मिली रही कि ओ छोरो या ओ बच्चो या ओ मारसा है। हाँ। कटे न कटे कन्नो हाथ भेरो, मोटा रो हाथ भेरो तो नहीं। देखो सा, यूं है कि अबार तो मैं इंक्वायरी री वाट जोवे रिया। ठीक है, देखो प्रशासन लागू है, प्रशासन माथे माने उम्मीद है और पुलिस माथे भी माने उम्मीद है कि पुलिस अपने जांच में कोई कमी नहीं राखे रही है। और काले थी भी मैं देखे रिया हो कि मतलब कार्रवाई वे रही है, तो देखो कि एकदम आज रो आज रिजल्ट आवणो भी मुश्किल है। तो 2 दिन कह रिया, तो मैं मन विश्वास है कि अन बच्चियों ने न्याय मली। नमस्कार दोस्तों, जय हिंद, वंदे मातरम। आप देख रहे हो मारवाड़ी न्यूज। मारवाड़ी सफर आज आहोर तहसील रोलड़ा गाम में आयो रे। वटे लारला एक 15 दिन थी लगातार आपे देखे रे, एरी एरी खबर आवे स्कूल में जन बच्चियों ने शिक्षा मिलनी चाहिए, वन स्कूल थी बच्चियों ने क्लास में लव लेटर मिली रिया। बहुत बड़ी दुखद खबर है। स्कूल में मारसा री जो कमी पेशी है, वा भी बतावणी बहुत जरूरी है, क्योंकि मारे जो दर्शक देख रहे हैं, वे सब पहला कमी देखनी चाहे। तो मैं आपने आ भी बताऊँ, सरकार द्वारा अने स्वीकृत पद दीधो है 19, और हमें जो मारसा कार्यरत है, जो अठे पढ़ावा वाला मारसा वे है सिर्फ 11, नहीं तो अठे पियोन लागो रहा है, ना प्रधानाचार्य है और ना व्याख्याता, और वो भी इतिहास और भूगोल भी नहीं है और गणित वाला भी नहीं है, और एक अठे काफी समस्या देखे, मतलब कुल मिलावन समस्या रे हिसाब थी अपन जरी भी तस्वीर देखी, वण में एक चीज अपन जाहिर वे रही कि जतरो भी काम काज वेणु छे, जो वतरो नी वे रही है और स्थिति काफी अलग टाइप की देखे। में पूरा पहुंचे और स्कूल में जन जगह पहुंचे और बाद में एक चीज पे जाहिर करी, बच्चा भी हते और सर भी हते और हमारा परिवार भी आयो अठे बैठा है। मारवाड़ी चैनल माथे लगातार कमेंट आई, पैसा थे कटे फंसिया, आवता ही नहीं है। तो हालो वन परिवार तक पहुंचिया, बच्चों तक पहुंचिया और मारसा तक पहुंचिया और स्कूल में तो उबे छो आपने थाई छे। और सब मामलो का है, का मड़ियो का है, और एक नवी नवी आवे री वारदात और नवी नवी चीजों आवे री है। मारवाड़ी अंदाज में लोगों की बातचीत करनी बहुत जरूरी है। मारे पारे बच्चा स्कूल और सब किकन वाद लागो, कहीं नहीं ठा पड़ी है कि भाई वो कन जगह ती वाद। लड़कियों ने लादो पहला कमरा में, आड़ा में पहला दिन मलियो तो सर ने दीदो, तो पहला सर सबने पूछियो कि अण लेटर रो को करनो, तो बच्चे के जला दो, फाड़ दो, कुछ भी कर दो, वो मलनो नहीं चाहिए करनी। बच्चों रे हाथी का हरकत वेरी, कन टाइप री सब चीज आपे देखे रे बाद में अठे बच्चों ती आपे रूबरू होने बहुत जरूरी। जन स्कूल ने ठके उबो, वा स्कूल री आप गेट देख रहे हो। भाई, आपरो का नाम है और सब वो मामलो कटा ती बढ़ी रही है और की कण हुई? मारो नाम जगदीश सिंह है ने मैं स्कूल में आया तो लेटर स्कूल रे क्लास में पड़्यो तो, तो वाते वो लेटर क्लास में आई मैडम ने दीदो। तो मैडम कहे के वो लेटर मैडम पढ़ियो, मैडम के फाड़न फेंको जावा दो। वाते एक दिन मामला। वन दन कतरी तारीख थी? के पहलो दिन तो कतरी तारीख थी यू? वन दन शायद 26 तारीख थी। शनिवार। शनिवार ने, वन्ने बाद में आज तक का का लफड़ो हुई, किकन जागो, सब सावा किकन हुई, तो एकदम सावा हुई घणा। वाते बीजे दिन तो लेटर नहीं आयो, और तीसरे दिन पाछो लेटर आयो, और क्लास में गलत गलत लेटर में लखता था, और वो लेटर सर ने दीदो, तो ही वन दन अतरो कोई नहीं हुयो। ये फैसलो लीधो है कि मोरे बच्चियां सेफ रहणी चाहिए। मारसा ने मैं कियो, थे एक महीना थी अठे देखे रिया हो, थोने अगर स्कूल रो बच्चो है, थोने स्कूल रो बच्चो थे जांच नी करे रिया हो, तो स्कूल में कई करो? मैं आ कियो। पर पुलिस प्रशासन भी आवी री है, आपरे हारू मारसा का कह रिया है, कोई खोले, मारसा खोले? कुछ नी कह रिया, मारसा के मोरे जांच में नी है। मोने तो काले ठा पड़ी। मोने तो काले ठा पड़ी, एक महीना थी 8 तारीख थी, मतलब वो हादसो वे रियो। बड़ी दुखद खबर है कि चंद जगह पे 10 पत्थर आंट आंट चीज आवे री, अलग अलग जगह थी आवे री है। स्कूल छुट्टी भी पड़े री, बच्चा भी आवे रिया, सब कुछ वेवा रे बावजूद भी प्रशासन तक खबर भी पहुंच गई, ज्यादा वायरल वेवा तक और अण मामले तूल पकड़िया रे बाद में काफी खुलासा हुए। मारे पे और भी बच्चा समझाइश पे करी दी, आर्थिक कुछ वे री है। आखिर आवा वाली टेम में बच्चों रे हारू कोई बड़ी चुनौती हुई, 21वीं सदी है, ओपरे देश बदले री है, ओपे को के अंतरिक्ष तक बच्चियों जाई री है और एक बच्चियों ने ये सबक मिली री है, अण टाइप का ओपे सबक लियो? 21वीं सदी में अण टाइप अगर घटना वे तो अभी विकास री उम्मीद नी करो या अपन बेटी थी उम्मीद करो आगे बढ़ेला, तो अन्य आस फिर आगे नी आगो रिया। विद्यालय में जण टाइप री आ घटना हुई हो, हमने देखता कि लेटर आवे री, एक दो बार वे तो अबे समझ लो कि बच्चा री नादानी अजमें अभी इग्नोर करे को। बार बार आ घटना वे री है, ग्रामीणों रो जो कहणो है कि एक महीना थी आ घटना वे री है, तो आ प्रशासन री एक प्रकार री लापरवाही के है को, विद्यालय प्रशासन री अनसुनी कार्रवाई के है को, अण टाइप थी तो ग्रामीण वालों ने आक्रोशित वेणो पड़ी है और आक्रोशित नतीजो के 2-3 दिन थी प्रशासन ने आवणो पड़ी। आवे ने तो how ज कीधु है कि कोई निपटारो भी कीधो, सोल्यूशन निकालियो कोई? बिल्कुल, पहला तो how तो पहला विद्यालय प्रशासन से था यू कि जब आ घटना बार बार वे री तो रीजन का है? जब विद्यालय प्रशासन से संतोषजनक जवाब नी मिलियो तो प्रधानाचार्य जी ने बात कीधी, वणों द्वारा एफआईआर लगाड़ी और वणने बाद में काले जो न्यूज़ कवरेज हुई मीडिया कवरेज रे आधार माथे तो राज्य बाल संरक्षण आयोग है वणे एक्शन भी लीधो है और वणे कमेटी बणावे ने एसपी साहब ने स्पष्ट आदेश दियो कि 3 दिनों मोने रिपोर्ट देणी है। तो वणा आधार थी देखो रिया, काले भी डिप्टी साहब आया, सीआई साहब आया, आज भी सुबह हुणवा में आवे कि डिप्टी साहब आवे ने गया, प्रेजेंट में भी सीआई साहब अठे कार्रवाई करे रिया है। तो अभी उम्मीद राखो रिया कि 3 दिन रो जो आयोग अपन आदेश दीधो है कि 3 दिन तक नतीजो निकलेला, अगर 3 दिन तक नतीजो नी आयो तो मैं आगे और कार्रवाई करोला, ने आगे जोला, जिला प्रशासन भले जाणो पड़े, जिला मुख्यालय जाणो पड़े, मोरा स्तर माथे जो कार्रवाई। हमरे में मारवाड़ी लोगों थी बातचीत करनी बहुत जरूरी है कि भाई साहब के मैं खेतर वेची, मैं गाड़ी वेची और बच्चों ने पढ़ावी रियो कि धके जाइन कोई न कोई नवो हासिल करी, चाहे फिर नेता बणो या अभिनेता बणो, अफसर बणो या कलेक्टर बणो, कुछ भी बणो, कोई न कोई तो हासिल करी। बीजू बच्चों रे जेब रे माय और एमा ते केरी हरकत हुई री है। मन जी साहब स्कूल रे माय जेरी हरकत हुई है, बाद में परिवार तक मूं पहुंचे रही हूँ, परिवार का कहणो चाहे स्कूल रे बाहर नी जुबाए बा, वो सब ओतु बुझ्यो है, वो सब का हुई? का हुई है, पत्रकारी वे री है, बच्चियों हाथे घटना वे री है रोज खराब, बराबर। अने वास्ते गोम हैंग जागृत हुवो कि भाई पहला से तो ही मास्टर लोगों को, अब तो ये सिटी तो आवे री आवे, बराबर। अने वास्ते गवर्नमेंट कह री है बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बच्चियों री आ हालत वे तो પછી आगे जन में करो कोई। अच्छा, अठे एरी का कमी री जो ओयर हुई हो? मारे बारे खबर। मैं तो कोई स्कूल में आवो, बच्चियों घर थी मेलो स्कूल, मैं हाथे को आवो कोनी, बराबर। बच्चियों रोज घरे में बारे पढ़ती हो तो बच्चियों ने મળવા जाओ। खबर बादशाह की आज सही बात है एकदम कि कोई न कोई कमी या लापरवाही है, तो देखवा मिली है। मूं आपने एक विस्तार थी बतावणो चाहूँ कि अण जगह 19 पद है, मास्टर रा 19 पद है, बीजू वर्तमान में देखो तो 11 मारसा तक काम कर रही है। आ खबर अनार बतावी रही है कि कटे न कटे सरकार री भी कमी रही है माय, प्रशासन रा पूरे ध्यान नी देवा रे कारण जेरी भी अपन तस्वीर में देखी तो वन टाइम अठे देखवा ने मिले प्रधानाचार्य रिक्त खाली पद पड़ियो है और अन्य अलावा व्याख्याता नी अठे और अध्यापक लेवल माथे भी नी है एक।